6 महीना से पढ़ावा तनी 1 रुपया नहीं खन देते नहीं कितना लइकन के महीना लाग गइल समुद्री का पढ़ाई जैसे कुछ समुद्री जंतुओं का शरीर गुड मॉर्निंग बैठा मछली के साथ समुद्री जंतुओं का शरीर आइल बड़ सुते आँख चढ़ल बा पी के आइल बड़ जब पढ़े झपा तरह हैं ना सोच नाच देखे कोई रहन कब समय पार हो गए यादे ना पड़ला समय तारा पता रही तब नु पढ़े पर ध्यान रखो सर हमारा कॉपिया पर चिचरी काटता देखी चिचिरी खाचोली जे कइल बन साइल बन से पढ़े तो ए बाती ले आइल बड़ लोग पढ़े कि चिचिरी खाचे ही जे हैं का करेल बड़ा का के चिचिरी खाचे लगे रे सबसे चिचरी काटता अच्छा सुधर जाई प्लीज सर बैठ हाथ निकाल तो बबू है निकाल चलो पैसा जमा करो इधर अरे 30 पैसा जमा कर दे ए ले पैसा सर दे लो टाइम नहीं बड़ी रंगदारी चलता सब रंगदारी छूट जाई जब पढ़े अच्छा सब ये कोयला छूटता तो सर बारूद फीस दिलहन जय हो लक्ष्मी ठीक बा बैठ जा पढ़ान ध्यान दे ठीक बा ध्यान दे बैठ इनु लइका बा ध्यान देवे लायक हाँ कोयला माफिया दिन भर मछली मारते रहत रे तू चल पढ़े में तनिको मन नहीं खेला पढ़े में तनिको मन नहीं खेला गोते चल दिन भर नदी में रहता ही अरे का भाई पढ़े में बड़ा ढिलाई करते नदी में दिन भर रहता मछली मारते रहता एकरा यादे नहीं रहता ट्यूशन के कब जाए के बा कितना बजे जाए के बा अच्छा ठीक बा रुआ जाई हम के संभार दे हम ए पीछे बैठूंगा बैठ खाली दिन भर नदी में मछली मारते रहता तू हो तो जब मोबाइल चलावे बड़ा लोग हाथ निकाल जल्दी मोबाइल बगल में धरा है क्या पे क्या कर रहा हमार ते पर गोल गोल खिचड़ी खचल बड़ा ताश काहे नहीं खेली खल टाइम ना मिलला खिचड़ी खा के चल नहीं अच्छा खिचड़ी हमू खा देता नहीं हाथ निकाल जानो दिखा का बाबू हमारो ये जगह रंगदार है बड़ की तेजे रंगदारी काम ना चली ट्यूशन में हमारा ठीक नु हाथ निकाल हाथ निकाल हाई गियर का पिया हमार तनी बढ़िया से राइटिंग बैठाओ ना तो पीठ फाड़ दे ए बालू माफिया कोयला माफिया बालू माफिया बनता रहा कोयला माफिया है उठ के आओ उठ चलो उठ उठ काल के ताश याद बानू हाँ याद बा तो याद बा तूने पढ़ा सुनाओ 19 अधवे याद बा तारे याद हवे सुनाओ ना 19 माफिया बनता सर काल सुना देम कौन से सुनत बे सर सर एकरा पांच से तो यानी चुअता इ तो मुद देलक है जे बट काते बालू माफिया बनबे आ कोयला माफिया हक देता रे मुद देता रे ट्यूशन में बट ऐसे रंगदार बनी हन क्लास में मुद देता